बोली छठी मैया की जय। कहेंगे कि उगी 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 है सूरज देव पूर्व ओरिया, कि एक तकती माई निहरा तारी रौरे खोरिया, होठवा झुराइल जाता मुहावा शुकाता, अरे 3 दिन से भूखल बाड़ी। उगी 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 है
होकत बाटे अरग के बेर। तीना दिन से भूखल बाड़ी सबे होती मैया, होकत बाटे अरग के बेर। उगी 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 है तदित देव पुरबोरिया, कि एक टकती माई निहर तारी रौरे कोरिया। होठवा सुखाइल जाता मुहवा झुराता, कवन गइले अरग के बेर। तीना दिन से भूखल बाड़ी सबे होती मैया, होकत बाटे अरग के बेर। तीना दिन से भूखल बाटे सबे होती मैया, होकत बाटे अरग के बेर। तीना दिन से भूखल बाटे सबे होती मैया, होकत बाटे अरग के बेर। बोलिए छठी मैया की।